राम राम जी सारां नै। तो जांदी ए भाई सबतै पहली मन्नै बणवाई चाय, क्योंकि देखो जब आप स्कूटी पे जाओ और एक तो गाम में जाण लाग रहे हो तो बहुत ज्यादा सर्दी हो जा है, और उसतै बचण खातर एक ए शस्त्र काम करै है, वो है चा। तो आते ही प्रहार कर दिया था चा पे। और घर में तो जो अपनी रोजमर्रा के काम चालै, वो ही चालण लाग रहे थे। उड़ै भी दूध गर्म हो था, सब्जी बणै थी, जो भी है, तो उरै बात विवाद होण लाग रही थी सब कुछ। एक तरफ खाणा वाणा बणण लाग रहा था और दूसरी तरफ जो है दादी लाग रही थी काम के। फेर उरै बाहरणै भी सारे आप आपके फोन में बातचीत में लाग रहे थे, अर एक कानी दादी जो है धोण लाग रही थी बर्तन। तो यो भी एक बहुत बड़ा वो हो जा है ना, बर्तन धोणा ठंड के टाइम में। फेर दादा तै मैं बात करूँ थी, इतनी देर में मेरे याद आ गया कि मैं तो किमे भूल रही सूं। फेर थोड़ा और दिमाग लगाया तो मेरे याद आया, ओ तेरी, सामान तो मैं ल्याई ए कोनी, डिग्गी में ही है। ठंड के चक्कर में और चाह पीण के चाह में जो है मैं भूल ए गई सामान भी है। और कुत्तां का तो एक ऐसा सिस्टम हो है, कोई नया प्राणी दिख जाए ना, उसे पे भौंकण लाग जाए। और फिर एक बार शुरू होए पाछे नै इननै खत्म या वो होण का बेरा ए कोनी, चुप होण का। तो मैं भी इनकी प्रजाति की हूँ, मैं भी फिर एक बार खड़ी होके ना दाऊं, मैं खड़ी होगी इनकै आगै। मखा बताओ के कर ल्योगे तम, आ जाओ किमे कर सको तो। फिर ये गए थे बंधे बंधे भौंकण लाग रहे थे, वो तो के कर सकै हैं। तो मैं भी भीतर आ गई थी फेर भाई, क्योंकि बाहरणै ठंड भी थी एक तो, और दूसरा फैक्टर यो था कि ये घणा ही भौंकण लाग रहे थे, मैं तो सहण में कोनी आवै थी बात। तो मैं भीतर आके फेर इसकी जगह पे धर दिया। फेर जो है भाई गेल की गेल बण गई थी रोटी, और उरै कढ़ी बण गई थी अपनी, लाजवाब खुशबू आण लाग रही थी भाई, खोल दिए जमा। और उरै जो है आज एक चीज हो रही थी, गैस हो रहा था थोड़ा सा लीक सा, तो गरम गरम फुलके बणण लाग रहे थे भाई, फेर गैस लीक हो गया तो क्या हो गया, रोटी तो बणाएंगे। फेर एक कानी जो है नितिन चाचा घालण लाग रहा दूध सारां का, और उरै सेम एज यूजुअल रोटी बणै थी। फेर भाई दादा कन आ गई थी रोटी, मखा इब खेंचोगे रोटी नै। और फेर क्योंकि म्हारी बात रह गई थी अधूरी, तो वैसे बात करने का कोई चर्चा नहीं होती हमारी, लेकिन बात फिर भी चलती रहती है। तो हम करां थे बात और फेर दादा खेंचैं थे रोटी। फेर मैं भाई बाहरणै गई, मखा दादी के करण लाग रही है बाहरणै इतनी ठंड में। और नितिन चाचा भी आया नै स्कूटी लेके जा था, मखा के बात हुई जे, देख के आवां एक बार। फेर मैं भी कैमरा ठा के नै पट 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 तावली सी भाज ली, मखा रिकॉर्ड करां, के बेरा कोई विचित्र चीज दिख जा। खैर, फेर मैं चाल पड़ी थी आगे इन्हें रिकॉर्ड करण। फेर मैं दादी तै जाके बूझ्या, मखा के बात दादी? बोली, मैं न्यूए आ गई थी तो, किमे बात कोनी थी, मैं तो न्यूए आई थी देखण जण किमे हो। तो हम न्यू हंसण लागे। फेर हमने करी बात, क्योंकि दादी तै तो बात करी ए कोनी थी, दादे तै करी थी। तो फेर हमने करी कुछ मीठी मीठी सी बात। और फेर आके भीतर देख्या तो फेर बुआ न्यू बोली, रोटी घाल ले तेरी। तो मन्नै भाई घाली रोटी, ले लिया था सब कुछ, थाली और चीज। खैर, इस चीज का तो कोई डिस्क्रिप्शन देने की जरूरत है ही कोनी, तो नॉर्मल उरै घाली उड़ै घाली, एक ही बात सै। तो फेर भाई रोटी राटी म्हारी बणने लाग रही थी, लेकिन साथ में म्हारा मजाक भी चालण लाग रहा था, तो वो थोड़ा मैंने बताया कोनी, लेकिन हाँ, मजाक मजाक चालण रहा था म्हारा साथ में, क्योंकि जब आप इकट्ठे होते हो ना भाई, तो बहुत सारी बातें होती है, मतलब बहुत सारे मजाक ठिठोले करे जाओ भाई, तो वो सब चाल रहा था। फैमिली गैदरिंग कहते हैं आजकल के जेन जी उसको, तो वो चालण लाग रहा था भाई। फेर मैं घाल ली थी लाजवाब कढ़ी, ओ हो हो हो, गाम में जाओ और कढ़ी ना खाई हो, तो ये तो थोड़ा सा फेर यूं हो जाएगा कि अगर उसने जेन जी टर्म इनजस्टिस, हाँ हाँ वही अन्याय हो जाएगा भाई। तो फेर मैं भी गरम गरम रोटी घाल ली थी, गेर थी थोड़ी सी लाल आली चटनी। और उधर देख लो भाई, मैं भी अपना डांस वांस करते हुए रोटी राटी खाण लाग रही थी। अरे मन्नै देख के सहम जा है भाई, कुत्ते और बालक एक सेम ही हो है भाई। अगर कोई नया प्राणी दिख जाए ना, तो भाई कुत्ते तो के है आगले नै डरा दे, और बालक जो है खुद डर जाए है। तो थोड़ी सी सिमिलर सी सिचुएशन हो जाए दोनों के लिए। फेर मैं भी किया मेरी रोटियां पे कॉन्सेंट्रेट और पाड़े चार पांच रोट आराम तै बैठ के नै। तो यो था भोजन म्हारा गांव का सिंपल दिन पर। तो ये आपने देखा ही था, इनू भाई अपना डांस करण ला रही थी, एंजॉय करे थी। और उरे अंदर चाल रही थी भाई चर्चा। एज सच कोई विषय नहीं था, लेकिन कई दिनां बाद मिले तो सारे अपनी अपनी बतावैं थे। और जो भी है भाई, थोड़े से चुगली मान ल्यो आप, वे चालण ला रही थी। लेकिन इनू को कोई फर्क नहीं पड़ता भाई चुगली चागलियां तै, या आपका काम कंटिन्यू रख। तो अब आ गया था भाई अगला दिन सुबह सुबह। तो गांव की तो भाई बात ही निराली हो है, मतलब एक अलग ही एहसास हो है जो कि आप सिर्फ जाकर ही फील कर सको। तो सुबह सुबह निकाल रहे थे भाई गाय का दूध, क्योंकि आगे काम करांगे तो सबसे पहले ये दूध निकालना जरूरी है, फिर ही चाय बन सके, फिर और काम हो सके। तो ये सब होया, फिर मैं बाहर गई थी थोड़ी देर देखण खातर के चाल रहे, के नहीं चाल रहे हैं। फिर मैं भीतर आई भाई और कैमरा घुमाया कुत्तां के कानी, तो ये खेलण आ रहे थे और मन्नै देखी इब्बे भी भौंके थे, क्योंकि इब्बे मेरे साथ भाई कंफर्टेबल होए कोन थे। कोई ना, ये भी टाइम लेंगे, मैं भी टाइम लूंगी, हो जाएंगे कंफर्टेबल। फिर मैं गई आगे सी, तो भाई दादी लाग रही डांगरां के कामां के, गोबर गाबर कर लाग रही थी और काम करे थी। तो मैं उरे आके भाई देख्या क्यूकर के काम होया करे। और फिर उरे एक बढ़िया सी पिक्चर ले सको आप, क्योंकि अच्छा था व्यू तो। वैसे गांव में तो भाई व्यू, हर व्यू अच्छा हो है, चाहे आप नदी का ले लो, नदी बोलूं, सॉरी, नदी नहीं, चाहे आप भाई उसका ले लो, स्प्रिंकल का ले लो, इरिगेशन स्प्रिंकलर जो है, या फिर आप नुए ले लो, तो हर गांव में तो हर एक चीज एक व्यू बन गया है। और बहुत ही अच्छा हुआ भाई, गांव में तो हर चीज बड़ी अच्छी लगे है। तो उरे भाई यो कमेंट में बताओ यो के हुआ है। खैर एक हिंट दे दूं हूँ, चलो हिंट के बता ही दूं, यो है भाई बिटोड़ा। तो जिसने नहीं बेरा, जिस भाई बहन ने, वो सुन लियो, क्योंकि मैं भी बूझ के आई थी, मन्ने ही कोन बेरा था, मन्ने इतना ज्ञान कोन सै इन चीजां के बारे में। तो मैं हर चीज पूछ के आई भाई, यो के है, यो के कोनी। फिर मैं थोड़ा, ये देखो, ये लड़न ला रहे थे, इनका नुए चालता रहूगा। और मेरे ती देखी फिर इनकी लड़ाई खत्म और मेरे से ती लड़ाई शुरू, मतलब कि मेरे ती देखी भौंकण लाग गए थे फिर तो। एज I said, अभी तक कंफर्टेबल हुए नहीं है। चलो नेक्स्ट फिर मैं गई पीछे, क्योंकि पीछे भी जो है बहुत ही अच्छा व्यू है, ऐसा कह रहे थे। तो मैंने सोचा क्यों ना जाके देखूं, क्योंकि यहाँ पे तरह तरह के भाई पौधे लाग रहे थे, तरह तरह की जो है चीजें होने लाग रही थी यहाँ पे। तो मैंने सोचा क्यों ना यहाँ पे जाके भी कैप्चर करूँ मैं चीजों को। तो फिर जो है यहाँ पे मैंने कैप्चर किया, जो हरियाली थी उसको कैप्चर किया, जो खेत थे उसको देखा, और मैंने सोचा क्यों ना आप लोग भी देखो, तो मैंने यहाँ पे वीडियो बना दी। तो यहाँ पे खेत भी जो है जमा एक सार हो रहे थे भाई, और लाइन सी काढ़ राखी थी जनता, जो कि आपने देखा ही होगा कि ट्रैक्टर से जो है निकाल देते हैं ये लाइन सी तो खेतां में। अब जहाँ पे मैं देख रही थी, जहाँ तक आगे तक जूम कर पा रही थी अपनी आंखों से भी और अपने कैमरे से भी, तो हर जगह हरियाली ही दिखाई दे रही थी मुझे। और सुबह सुबह तो इतना ज्यादा, मतलब, क्या कहते हैं, डिवाइन, यस, मतलब आपका जो सोल और स्पिरिट है ना, वो दोनों एक हो जाते हैं। और अगर आपको कुछ मोटिवेट करता है या फिर आपको रियल में हरियाली देखनी है, तो एक बार गांव चले जाना और खेत में चले जाना। फिर यहाँ पे तरह तरह के पौधे थे। सबसे पहले ये देखो, चीकू का पेड़ था, पेड़ कहते हैं या पौधा, मुझे नहीं पता, अभी कंफर्म नहीं हूँ। तो यहाँ पे चीकू लगे रहे थे भाई। फिर आगे गई तो केले भी लाग रहे थे, और ऐसे थे, कच्चे थे, लेकिन लाग रहे थे भाई, देख लो। तो ये भी देखे मैंने, इनती भी कैमरा में वो किया, और भी बहुत सारे थे जो कि मैं कैप्चर नहीं कर पाई। फिर दूसरी साइड I तो दादा भी लाग रहे थे भैंसां का और इसके गा के कामां में, सानी सुनी गेरे थे इनने की मैं तो आ रही है, शायद आटा था, आटा जाके ना भाई मैं देखण लाग रही थी, मैं कहा इसने कित लेके जाएं, के करेंगे। फिर दादा आगे लेके गए तो मन्ने बेरा पाट्या, अच्छा ये उनकी सानी जो सै ना उसमें घाल देंगे और ये खाएंगे, शायद सानी बोल्या करे उसने जो ये खाण लाग रहे थे। देखो मैं कंफर्म नहीं हूँ तो मजाक ना उड़ाइए मेरा, मैं भी ट्राई करण लाग रही हूँ। तो ये उरा आटा मिला दिया था भाई इनके खाण के पौष्टिक व्यंजन में। वैसे आप लोगां ने भैंस में अर मेंह में किमे सिमिलैरिटी दिखे है? ओए, हाँ ना भर दियो, मैं तो न्यू बोलूं थी, जस्ट इग्नोर। एक ख्याल आया मन में तो सोचा बोल दूं। फिर ये जो है छोटे छोटे टाबर भी खा ले, हमने सोचा ले इनते भी दे देवां। खैर, just joking guys, just kidding। अर इस भैंसिया ती तो मैं, भैंसिया बोलूं, सॉरी, इस काटड़े ती तो है ना, मैं सबेर की देखण ला रही हूँ, खाण खाण ला रहा है वो काटड़ा तो। फिर दादा भी हुक्का भर के ले गए थे बैठक वाली साइड, अपना जमा लिया था, सिस्टम था। फिर हमने ली दिन की चाय, शुरुआत मतलब हर चीज तो चाय ते होया करे। फिर हमने करी बातचीत, सबने मिलके जो है बैठ के चाय एंजॉय करी गर्मा गर्म और बात करी। फिर उरे इस साइड जो है दादी ला रही थी काम के, क्योंकि यो भैंसा खातर छोड़ रखा था ताकि उनने दे सके, तो ये भैंसा खातर कटन ला रहा था, थोड़ा सा पोर्शन छोड़ रखा था भैंसा का। फिर उरे मम्मी न्यू बोली कि मैं भी ट्राई करूंगी। मखा आप क्यों पीछे हटो, कर ल्यो, कर ल्यो। फिर भाई उरे इनका भी खाण का टाइम हो गया था, तो इनती भी दे दिया था लासी, क्योंकि रोटी I think इन्हें रात में दिया करें। इनका मतलब पूरा यो सिस्टम है खाण पीण का, प्लान चार्ट जो कहा करें जो भी है। फिर उरे खेलन आ रहे थे मिल्की ने, और पूरा रुदन सा ठा रखा था इनने मिल्की ने। एक बर उस कानी, एक बर उस गाड़ी के में, एक बर ट्रैक्टर कानी चले जा, एक बर किमे कर ले। तो मतलब पूरा जो है ना घर ही सर पर ठा रखा था। और फिर ये खेलने रहे थे कि इतनी देर में ये भाज गए भाई रे। तो ये भाज गए थे फिर खेत कानी। तो या चीज तो कसूती भुंडी बन गया है भाई, जद ये खेत कानी भाज जाए, क्योंकि इनकी फिर पकड़ के ले आओ तो बहुत ज्यादा मेहनत लाग जाए है। तो उरे नितिन चाचा ने जो है इनती पकड़या, फिर पकड़ में तो मुश्किल ए आई, लेकिन फिर आई है सरे। तो एक ती बांध्या उड़े और टाइगर ती मैं लेगी उस साइड, दूसरी साइड बांधने खातर। तो इनती भी बांध दिया। और फिर जैसा कि आपको पता है, हम गए थे भाई दूसरे चाचा और के भी, तो उरे भाई इस ते मन्नू गेल मैं खेलूं थी, मखा मन्नू मन्ने चीज दुआ देते हैं। तो न्यू करके भाई इसके गेला मैं खेलने लाग रही थी। फिर ये सब जो है मन्ने ड्रेस दिखाने लाग रहे थे खुद की, जो ये मतलब अभी अभी लेके आए थे, तो ये अपनी ड्रेस व्रेस दिखावें थे कि दीदी देखो हम ये लेके आए, दीदी ये मेरी ड्रेस है। तो मैं भी शांतिपूर्वक जो है इनकी ड्रेस व्रेस देखने लग रही थी और इनकी जो है बातें सुनने लग रही थी, क्योंकि बच्चा की बात सुन के अलग ही वो हो जाए, मतलब खुशी भी मिले है। और फिर इस साइड जो है मम्मी देखे थी खुद खातर जूती और चीज, जिसमें मेरा जीरो इंटरेस्ट था। तो फिर हो गया था हमारा चालण का टाइम, तो मैं पूंची स्कूटी धोरे अपनी धन्नो धोरे, और ये करण ला रहे सारे बालक मन्ने बाय, तो इनकी भी मन्ने बाय मारे ले ली। मखा ठीक सै भाई, बाय बाय। और मन्नू का तो अलग ही हेज है, तो ओड़े को आई स्पेशली बाय करण खातर। फिर उरे जो अपने भाई रिवाज चाल्या करें, पीसे देण लेण के, ये चाल रहे थे, तो हंसी मजाक तो गेर गेर चालने ला रहा था। और इनू आपने लाग रही थी दवाई आले कामां में, या आपने खेली जाए, इसने कोई फर्क ही कोन पड़े, चाहे कोई चीज हो आगे। फिर उरे मम्मी न्यू बोली, मैं पाद आप दखियो ले ले, तो उरे भाई ये हंसी मजाक चल रहा था। फिर लास्ट में जाते जाते हम गए हमारे खेत पे भी, तो उड़े पूरा टूर किया हमने, पूरा देखा सब कुछ। तो ये था हमारा पूरा व्लॉग। Thank you everyone, Radhe राधे।